राम राम सा, ए म्हारो मामो है नारणाराम बामणिया मुखावा। ए थाने कोई बात हुणाई ज्ञान री। राम राम मामा। राम राम राम। हमें हुणाओ कोई, थारे केड़ा मेह पाणी बीज्या, केड़ी बाजरी बीजी थारे? बाजरी बीजी जोर है। हाँ। मेह घणा ही है। होवे। ओ, जमोनो ठीक है। होवे। हाँ। बैठा हो तम आपने दर्शन करो। अरे, उम्र कितनी आई री मामा? उम्र बारे में 70 बर री है, एक उम्र कम है। होवे। तो हमें पहला वाली टेम रे मांय, हमें टेम रे मांय थाने कितो फर्क लागे भाई? पहला मिनख भाई। पहला रा मिनख बीजा होता। होवे। हाँ। पहला वाले जमाने में, हमारे जमाने रे मांय भाई। हमें रात रो फर्क है। होवे। पहला रा मिनख तो मामड़त राखता था। होवे। प्रेम राखता। होवे, होवे। हमें अलबत प्रेम कम राखे। जणो, मतलब, थाने याद आवे एड़ो, मतलब, कोई पहला केड़ो काल पड़तो, केड़ो जमानो आतो, एड़ी कोई बात होवे तो सुणाओ, मतलब, थाने कितना बरो याद है? मने तो याद तो घणी है। एड़ी होना। भाई, कई के, मतलब, हथाइयो जमानो होतो हगड़ो भाई। हथाइयो जमानो थाने याद है? हो। होवे। हथाइये में मतलब केड़ो धान होयो, कीरो? हथाइये में तो मिनख जको कई रड़ाई नी। होवे। जको री धान घणा ही। हथाइये में मतलब मेह कद होयो? मेह भादरे में होयो, हावण में होयो, कद होयो? नी, हथाइये में तो महीनो मने याद कोनी पण। ना, ना, कई जना कहा के बाजरी पूरी के बळगी कटी कटी डकोली रहती, के मूले, हेडे मूले रहती, उए री के धान घणी होयो के। हाँ। पूंकिया मोलिया तो कोई बेर उगिया के। पूंकिया टाबर मोलिया नी। हाँ। उण री के बाजरी घणी हुई। हवे, हवे। हाँ, पाछे पूंकिया उगी। हाँ। हाँ। तो 2500 कालो तो? 2500 ही हो। हाँ। समाळो। हवे। ए कालो। ए कालो। सही, सही बात। पहला मोल मजूरी बीजी कई होती को? मोल मजूरी अठे अपने गांव में कम होती, बाहर जावता, पंजाब जावता, हाँ। कणकों बाढ़ता, अमदावाद जावता, ओए। झगड़ो फेरता, हाँ। जोधपुर घणी काम कीधो, बांदरी घणी काम कीधो। सही, सही बात। ओए। जणे पहला मतलब यो मोल मजूरी कम होती, घरे ही मजूरी करता ना थी। हाँ, कम, कम। भाव कम हो, वो घणो कम होतो। हमें तो भाव चढ़ गया। पहला भाव कम घणो होतो। हाँ। भाव कम होतो। हर एक चीज सस्ती होती हो। सस्ती होती, तो मजूरी कम होती तो चीज भी सस्ती मिलती। चीज घणी आती, चीज घणी आती। बाजरी, मतलब, थाने याद आवे जा, बाजरी की भाव होती, बाजरी रुपये में कितना किला देता? ये 16 पाल। 16 पाल रुपये। जणे थारे मजूरी कितनी होती थी? मजूरी जद कोई आनो, 2 आना। अच्छा। 3 दिन रुपयो। हाँ, 3 दिन रुपयो। मैं पंजाब गया तो ऊपर 3 रुपये हो पाए। अच्छा। पंजाब। 23 रुपये भाड़ो लागो। हाँ। जोधपुर। 23 रुपये ही? सिर्फ। हाँ, आज 2300 रुपये ले। हाँ, 2300 ले। 2300 ले। सही, सही बात। तो पहला री टेम रे ने हमें टेम रे में फर्क घणो है। हमें तो मिनख घंटे रे में 5000 रुपया कमा ले। हाँ, हमें तो कमाओ। हमें क्यों के इनकम ज्यादा है। इनकम ज्यादा है। हाँ, पइये रो कोई वैल्यू है कोनी हमें। घणो वैल्यू को। हाँ। वैल्यू कोनी तो हमें मजूरी करने वाले मजूरी है ही घणी। है ही घणी। हाँ। अगर गांव रे मोय कोई मिनख मजूरी करे तो 500-700 रुपया मजूरी कर सके। कोई कर सके। हाँ। अने पहला मजूरी अठे थी कोनी नेड़ी। हाँ, मजूरी नेड़ी ही को। पंजाब जाणो पड़े। पंजाब मारे देखणी में पंजाब वो घणा कोई गयो। हाँ। हाँ, पंजाब घणा कोई गयो। तो पंजाब रा मिनख है नी, अपने माँ बाप को पता राख। मतलब होरा घणी राखता। होरा राखता, बात करो है, उन्नो पानी, स्नान करने, तेल, हाबू, और कोई बात री कमी, रोटी चोपड़ोड़ी, सब्जियां। अच्छा। हाँ। पंजाब रे मोके गुड़ घणो खावे। हाँ, बा गुड़ कोलू पड़े। हाँ। कोलू गुड़ पड़े। हाँ। वो गुड़ आटे री ईख पावे। पण मैं मतलब गुड़ के यूज घणो करे। हमणे देश रे मोय हमें की, हमणे तो गुड़ कोई मिनख लई कोनी, हगले ही क्रिया हो गया। हाँ, वो क्यों गुड़? पंजाब रे मोय आज तक वो गुड़ भी बढ़िया असली गुड़ है। वो गुड़ तो प्योर है। बिन मो